हज तौबा मतमदा करी वखल खनगनी हज अदु कबूल तौबीरबा हज मबरूर ओहन्नबगिदमक्ता अखोइना करी करी तौबा याबगे सफरे हज हाइबदी हज की सफर असिगी असिंबा वखलोंदी सफर तौरिंगगी चैनुंगदा मरु ओइना फत्तबा अमदी इकाय खंगदबा पोलमसिंगदगी हिंगबने कदाय फावबा हाइबदा हाइरिबा सफर असिदा अदुगुमलबा थबक कया अमा नाजायज ओहनबी हाइरिबा अदु सफर तौद्रिंगगी ममांगददी जायज ओय खुदम ओइना आइगी नुपीगा इकाय खंगदबा वरी सानबा अमदी मेकअप तौबा असिना चिंबा हाइरिबा सिंग असि हज के सफर तौद्रिंगगी ममांगददी जायजनी तौबतबु हज के सफर हौरबा मतुंगददी जायज नते अचुंबदा हज कबूल तौबीनबगी थाक असि हारिबा पोलमसिंग असिबु इल्लबा मतुंगदा ओइगनी पतो असुमना अल्लाह ताला ना कुरान दा हाइदोकपिरी हज की अखन्नबा था मरीनी अदुगी मतुंगदा कनागुम्बा मियुइना हारिबा असिदा हजबु लाजिम ओहल्लबा हाइबदी महाकना हज तौरबा अदु ओइरबदी हारिबा अदुदा नुपीसिंगा इकाय खंगदबा वारी सानबा यादे अमसुंग गुनाह तौबसु यादे अमसुंग खतना चैनबसु यादे हज की मतम अदुदा अमसुंग नखोइना तौरिबा नेकी पुमनमक अदु अल्लाह ना मदुबु खंगी हजरत सुफियान थौरी ना हाय मदुदी अदुगुमलबा हज अमदा इकाय खंगदबा थबक तौरिबा अदु ओइरबदी हारिबा अदुदा मियोय अदुना महाकना मागी हज अदुबु मांगहल्लबा गुम्बने हाइबदी करिगुम्बा महाकी फरज अदु पांथोखरबा ओइरबसु मदु कबूलदी ओइरोय हाइबदी करिगुम्बा महागुंदगी फरज अदु अदा ओइखरबसु महाकी हज अदुदी कबूल ओइरोय हज असि कबूल ओहन्नबगिदमक्तदी सुपनगी मसिगी इबादत असि अल्लाह रब्बुल इज्जत ना याबिनबा अमसु हराउनबगिदमक्ता खक्ता तौबा ओइगदबनी अमसुंग हारिबा असिदा अतोपा करिगुम्बा वखल अमता पुनसिनबा ओइरोइदबनी नत्रगना करिगुम्बा फत्तबसिंग अदुदगी हिंगनबा होटनद्रबदी असेंबदा हज की चपचाबा वखलोन अदु फंगमंगमलोय सैयदना हजरत अनस बिन मालिक रज़ियल्लाहु ताला अन्हु ना हाय मदुदी नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ना मल्लबा कजावा हाइबदी उत्तफम नबसीत अमसु मल्लबा फी अम्मा खकलोनना हज तौबिरमी हारिबा अदुगी ममल दिरहम मरी फावबा ओइदे अदुगी मतुंगदा महाकना हाइदोकपिरमनी अल्लाहुम्मा हजतन ला रियाआ फीहा वला सुमआ हो अल्लाह अइना अदुगुमलबा हज अदुबु पामजै हारिबा अदुदा करिगुम्बा उत्पा अमता याउदबा अमसु मिंचटकिदमक्ता वखलोन अमता चेंदबा हदीस असिदगी अखोइना खंगमले मदुदी महाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लमना उत्नबगिदमक्ता अमदी मिंचटकिदमक्ता हज तौबा असिबु पामबिरमदे मसिगी ओन्ना तैनबदा हौजिकी मतम असिदा असिगुमलबा चावरबा इबादत असिबु सुपनगी मिंचटकिदमक्ता नत्रगना मियामदा उत्नबगिदमक्ता चटनबी अमगुमना हज तौबगी चटनबी अम लेरकली अमसुंग महाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लमना मांगजौनना हाइदोकपिरमलबा वफमसिंग अदु अखोइना मिटमांगदा उरकले महाकना हाइदोकपिरमी अरोइबा मतमदा मियोय मखल मरी हज तौगनी निंगथौना कोइबा चटपगी वखलदा अदुगा लुचिंगबसिंगना बिजनेस तौबगी वखलदा अदुगा लायरबसिंगना नीरुनबगिदमक्ता अमसुंग कारीसिंग अमदी उलमासिंगना मिंचटकिदमक्ता अखोइना उबा फंगी मदुदी हौजिकी मतम असिदा हाजी अमबु थादोकनबगिदमक्ता एयरपोर्टता मियोय कया अमा महाकपु थिंदोकपा चटली हारिबा अदुदा पर्दा तौदबा नुपी कया अमसु यावे अमदी एयरपोर्टना चिंगबदा फोटो कापा अमदी एयरपोर्टता लाव खोंगबा फोटो कापनबा अमदी पर्दा तौदबा हारिबा अदुगी फिल्म असि मेला तौबा अमगुमना ओय हारिबा अदुगी मरमदगी इबादत तौबगी जज्बा हंथाली अमसु कोइबा चटपगी वखल अमगुम खलहल्ली मतौ असुमना मखोइना हज तौबा हौद्रिंगगी ममांगदगी हौना अल्लाह ताला की याथंग इंदबा हौई अमसु मियोय कया अमदी
ꯍꯖꯀꯤ ꯑꯔꯀꯥꯟ ꯑꯗꯨꯕꯨ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯄ ꯃꯇꯝꯗꯁꯨ ꯖꯥꯏꯖ ꯑꯃꯁꯨꯡ ꯅꯥꯖꯥꯏꯖꯀꯤ ꯋꯥꯈꯜ ꯊꯝꯗꯦ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯖ ꯇꯧꯐꯝꯗ ꯌꯧꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗꯁꯨ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯤꯠꯌꯦꯡꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯁꯦꯟꯅꯗꯦ꯫ ꯃꯁꯤ ꯌꯥꯝꯅ ꯆꯥꯎꯔꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯥꯡꯖꯕ ꯑꯃꯅꯤ, ꯃꯗꯨꯗꯤ ꯏꯟꯁꯥꯟꯁꯤꯡꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯌꯧꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗꯁꯨ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯃꯣꯏ ꯑꯗꯨꯕꯨ ꯁꯦꯟꯅꯕ ꯉꯝꯗꯕ ꯍꯥꯏꯕ ꯑꯁꯤ꯫ ꯃꯇꯧ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯖꯇꯒꯤ ꯍꯟꯕꯒꯤ ꯃꯇꯝ ꯌꯧꯕꯒ ꯃꯤꯑꯣꯏ ꯀꯌꯥ ꯑꯃꯗꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯦꯝꯍꯧꯔꯤꯕ ꯃꯇꯝꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯕꯨ ꯇꯋꯥꯐ ꯑꯃꯁꯨꯡ ꯖꯤꯌꯥꯔꯠ ꯇꯧꯕꯗ ꯂꯦꯟꯕꯒꯤ ꯃꯍꯨꯠꯇ ꯍꯔꯝꯒꯤ ꯕꯖꯥꯔꯁꯤꯡ ꯑꯃꯗꯤ ꯖꯤद्दाꯒꯤ ꯃꯥꯔꯀꯦꯠꯁꯤꯡꯗ ꯍꯦꯟꯅ ꯌꯥꯝꯅ ꯃꯇꯝ ꯂꯦꯜꯂꯤ, ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯕꯨ ꯌꯥꯝ ꯂꯤꯛꯅ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯕꯒꯤ ꯃꯍꯨꯠꯇ ꯑꯌꯥꯝꯕ ꯃꯇꯝꯁꯤꯡ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯅꯛꯅꯕ ꯃꯔꯤ ꯃꯇꯥꯁꯤꯡ ꯑꯃꯗꯤ ꯃꯆꯥ ꯃꯁꯨꯁꯤꯡꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯈꯨꯗꯣꯜ ꯁꯥꯗꯣꯜꯅꯆꯤꯡꯕ ꯂꯩꯕꯗ ꯃꯇꯝ ꯃꯥꯡꯍꯜꯂꯤ꯫ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯑꯁꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯌꯥꯝꯅ ꯃꯥꯡꯖꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯑꯣꯏꯔꯕ ꯄꯣꯠꯂꯝ ꯑꯃꯅꯤ꯫ ꯌꯨꯝꯒꯤ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯈꯨꯗꯣꯜ ꯁꯥꯗꯣꯜ ꯂꯩꯕ ꯑꯁꯤ ꯑꯊꯤꯡꯕꯗꯤ ꯅꯠꯇꯦ, ꯇꯧꯕꯇꯕꯨ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯑꯗꯨꯗ ꯇꯉꯥꯏꯐꯗꯕ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯅ ꯌꯥꯝꯅ ꯃꯇꯝ ꯂꯦꯟꯕ ꯑꯃꯗꯤ ꯃꯇꯝ ꯃꯥꯡꯍꯟꯕ ꯑꯁꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤꯗꯃꯛꯇ ꯃꯥꯡꯖꯅꯤꯡꯉꯥꯏꯅꯤ, ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯍꯤꯡꯕ ꯑꯁꯤ ꯇꯉꯥꯏꯐꯗꯦ꯫ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯍꯥꯖꯤ ꯑꯗꯨꯅ ꯍꯖ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯨꯔꯒ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯄꯣꯛꯅꯐꯝꯗ ꯍꯜꯂꯛꯄ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯗ ꯍꯧꯕꯗꯒꯤ ꯍꯧꯅ ꯃꯤꯑꯣꯏ ꯀꯌꯥ ꯑꯃꯅ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯑꯣꯛꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯏꯌꯥꯔꯄꯣꯔꯠꯇ ꯉꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯑꯗꯨꯗ ꯅꯨꯄꯥ ꯅꯨꯄꯤ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯌꯥꯎꯏ, ꯑꯃꯁꯨꯡ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯗ ꯐꯣꯇꯣ ꯀꯥꯞꯄ, ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯅꯝꯕ, ꯃꯇꯧ ꯑꯁꯨꯝꯅ ꯂꯩꯅꯆꯤꯡꯕ ꯍꯨꯛꯄꯤꯕ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯇꯧꯕ ꯃꯔꯝꯗꯒꯤ ꯑꯜꯂꯥꯍ ꯇꯥꯂꯥꯒꯤ ꯍꯥꯏꯕ ꯏꯟꯕꯒꯤ ꯋꯥꯁꯛ ꯋꯥꯗꯥ ꯇꯧꯔꯗꯨꯅ ꯍꯜꯂꯛꯂꯤꯕ ꯍꯥꯖꯤ ꯑꯗꯨ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯒꯨꯅꯥꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯗ ꯂꯨꯞꯄꯤ, ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯗꯨꯋꯥ ꯀꯕꯨꯜ ꯇꯧꯕꯤꯕꯒꯤ ꯃꯒꯨꯟ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯥꯡꯍꯜꯂꯤ꯫ ꯃꯔꯝꯗꯤ ꯍꯗꯤꯁꯇ ꯂꯥꯛꯏ ꯃꯗꯨꯗꯤ ꯍꯥꯖꯤꯁꯤꯡꯅ ꯃꯈꯣꯏꯅ ꯃꯌꯨꯝꯗ ꯍꯟꯗ꯭ꯔꯤꯉꯩ ꯑꯃꯁꯨꯡ ꯒꯨꯅꯥꯁꯤꯡꯗ ꯂꯨꯞꯇ꯭ꯔꯤꯉꯩꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯗꯨꯋꯥ ꯇꯧꯍꯜꯂꯨ꯫ ꯃꯔꯝ ꯑꯁꯤꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯋꯥꯈꯜ ꯊꯝꯒꯗꯕꯗꯤ ꯍꯖ ꯇꯧꯔꯨꯔꯒ ꯍꯜꯂꯛꯂꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯥꯟꯅ ꯍꯤꯡꯂꯝꯂꯤꯕ ꯄꯨꯟꯁꯤ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯅ ꯑꯣꯜꯂꯗꯨꯅ ꯒꯨꯅꯥꯁꯤꯡꯗꯒꯤ ꯍꯤꯡꯂꯗꯨꯅ ꯏꯟꯁꯥꯟꯁꯤꯡꯅ ꯑꯜꯂꯥꯍ ꯇꯥꯂꯥꯅ ꯍꯥꯏꯕ ꯏꯟꯕꯗ ꯂꯦꯟꯕ ꯑꯃꯁꯨꯡ ꯒꯨꯅꯥꯁꯤꯡꯗꯒꯤ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯅ ꯍꯤꯡꯕ, ꯑꯃꯁꯨꯡ ꯑꯃꯨꯛꯀ ꯍꯟꯅ ꯍꯔꯃꯟ ꯁꯔꯤꯐꯥꯏꯟꯗ ꯆꯠꯄꯒꯤ ꯑꯄꯥꯝꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯄꯨꯟꯁꯤ ꯂꯦꯟꯒꯗꯕꯅꯤ꯫ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯍꯖ ꯑꯗꯨ ꯑꯜꯂꯥꯍ ꯇꯥꯂꯥꯅ ꯁꯣꯏꯗꯅ ꯀꯕꯨꯜ ꯇꯧꯕꯤꯒꯅꯤ꯫